थोह्ड़ा जेहा गलत करी ओड़ेआ मां। अच्छा। एह् इं'दी आवाज दी गुरबाज रैंह्दा ही निं, पाकिस्तान च उड्डा जुड़ना हा। अच्छा। असें लेई जाना हा। अच्छा। अस जाने गी त्यार हे, बिल्कुल। अच्छा। हां। मतलब, केह् लगदा कि पाकिस्तान दी नीयत साफ ऐ, मन्नी जाग अमां सीज फायर? एह् मां पाकिस्तान, एह् गंदा बंदा ऐ। अच्छा। एह् कोई बंदा ऐ के? उग्रवाद पाला दा केह्, उग्रवाद? उग्रवाद इन्नै टपाई ओड़े दा पैह्ले दा ही। अच्छा। ओह् मोदी कक्ख निं करी सकदा उ'नेंगी। हून होई ऐ भाई मोदी मारगी उ'नें तां ऐ। ओह् जाई निं सकदे बापस पुत्तर। अच्छा। पूर्व सैनिक ओ, तुसी केह् रिक्वेस्ट करगे मोदी साहब हुंदे कन्नै कि केह्ड़ी-केह्ड़ी कंडीशन उप्पर जेह्ड़ा मन्नना चाहिदा ते सीज फायर करना चाहिदा? एह् मोदी साहब ने जेह्ड़ा सीज फायर कीता ना, अच्छा, एह् बड़ा अजें कीता निं ऐ, पर उ'न्नै ट्रंप ने ट्वीट करियै दस्सेआ ऐ एह् बड़ा गलत कीता। अच्छा। ते अस निं मनदे इस गल्ला गी, क्योंकि पाकिस्तानी ने डुआई जाने त्यार ऐ। अच्छा। इस बेल्लै बेशक्क 70 साल, 69 साल उम्र ऐ आखी, हां, समझी लै, अस जाने गी त्यार ऐ, अस पाकिस्तान गी डुआने गी त्यार ऐ।